आमे आज भाषा परिचय पढ़ा। एटा अष्टम बहिर माने अष्टम श्रेणी व्याकरण बहिर प्रथम अध्याय। ताले भाषा कौन? अच्छा, भाषा कौन आम सब गुड़ा को कहवा कि मनीष गोटे कथा कह किंतु मनीष जमती तार भावर प्रकाश करिथाए अन्य आगरे, पशु माने मध्य विभिन्न अंगभंगी ध्वनि द्वारा माने भावर आदान प्रदान करिथांती। किंतु आमे भाषा काहाकू कहि आमे भाषा काहाकू कहिबा ना जोटा कि नियम थिबो, जो शब्द मानकर गोटे गठनर नियम थिबो, वाक्य मध्य नियम रहिथिबो। ए नियम मानी निर्दिष्ट नियम मानी कुहा जाउथबा कथा को आमे भाषा बोली कि कहिबा। जेमनि मु पढ़िबा को विद्यालय जाउअछि, एटा क्रम ठीक अछि, आमे बुझी पारुचे। किंतु जदि क्रम को आमे उल्टा पाल्टा करदबा, मु अछि जाउ विद्यालय को पढ़िबा, बदलै हेबो नाही ने कि ता माने एटा कोन होउछि, भाव को ठीक भाव प्रकाश करू नाही। सेमती आई एम गोइंग स्कूल टू रीड, एठी हला गोटे क्रम रहिछि। जदि याको उल्टा पाल्टा करदबा ताहाले सेटा सजाडी हेकि न लेखिले ता भाषा कहिबा नाही। ताले भाषा आमे जानिले कोन ना गोटे निर्दिष्ट नियम, शब्द गठनर गोटे निर्दिष्ट नियम थिबो, वाक्य गठनर गोटे निर्दिष्ट नियम थिबो एवं सेई जो कथाटा कहिथाउ ताको भाषा कहिथाउ। देख भाषा कौन जानले, पुणी आमे जो कथा को कहू ताको लेखा भी जाई पारे, लेखि भी पारिबा। तो कुहा जाउतबा कथा को साइती रखिबा पई, अन्य समय रे देखिबा आउ देखाइबा पई, दूर रे थिबा निर्दिष्ट भाषा जानिथिबा व्यक्ति पाखरे पहुंचाइबा पई भाषा देखा जाउथिबा रूपटी होउची लिपि। काहे कि ना एठी जो दिया जाइछि आमे साइती रखिबा, पिला माने कहबे आमे रेकॉर्डिंग कर रखिदबा ना, जोटा कि लेखा हेकि रखा जाउथबो, जोटा देखा जीवो ताको आमे कोन कहिबा, सेई रूप को लिपि बोली कहिबा। एही सब एहा सब भाषा रे न थाई पारे, माने केतेक आदिवासी भाषा रहिछि जहार लिपि नाही। तो पृथ्वी रो अनेक भाषा एपरि आम प्रदेश रे केतेक आदिवासी भाषा रे भी लिपि नाही। आज जो सब शिक्षा, स्वास्थ्य, ज्ञान विज्ञान तार सब उन्नति घटी कोथि पई, लिपि कारणरू। काहेकि कारण से सब लेखा हेकि रहिला, आमे ताको पढ़िले ज्ञान आहरण कले। एथिरो आमे कौन जानिले जे भाषा मनीष कहूतबा ध्वनि जहाँ नियमबद्ध भावे शब्द और वाक्य रे प्रकाशित होइथाए। लिपि एही सार्थक ध्वनि गुड़िकर प्रतीक। ताहले ध्वनि गुड़िकर ए जो सार्थक ध्वनि गुड़िकर प्रतीक हला किए ना लिपि। ये प्रश्न आसीबो, मने रखिबो। मनीष को श्रेष्ठ जीव कहीं कह जाए, कारण मनीष हूँ भाषा जानी। मनीष कौन जानी, भाषा जानी। सबुठारु गुरुत्वपूर्ण कथा कौन मन रखिबो जे मनीष कथा कहि पारुथिबारु तार निजर भाषा थिबारु विकासटा संभव होइछि, डेभलपमेंट हेइ पारुछि। तो धर्म धारणा पाई भाषा दरकार, पाठ पढ़ा को भाषा दरकार, चाष करने को, घर तैयारी, पाठ पढ़ी डाक्तर, इंजीनियर, हाकिम, शिक्षक जहाँ भी सबू किछि पाई भाषा दरकार होइथाए। तो भाषा अच्छी बोली शिक्षा अच्छी, सभ्यता अच्छी, संस्कृति अच्छी, इतिहास, भूगोल, दर्शन, विज्ञान, वाणिज्य ए सबू किछि संभव होई परिछि केवल काहा जोगुरु, भाषा जोगु। तो भाषा नहीं तो किछि नहीं, जदि किछि भाषा न थांता ताहले ए सबू संभव हेइ पारंता नाही। सेथिपई मनीष होउछि श्रेष्ठ जीव, ता बिना पशु ठारू भी हीन हो जावा आशंका रही। जदि भाषा नहीं ताहले मनीष श्रेष्ठ जीव होई पारि नथांता, पशु भली रही थांता। देख मनीष द्वारा व्यवहृत होउतबा भाषा केबे केमिति आरंभ होला से संपर्क रे बहुत आलोचना करा जायछि। माने देख जदि जणे व्यक्ति एकुटिया हेकि रहिला तार भाषा कि दरकार नाही, किंतु जेतेबेले से गोष्ठी हेकि रहिला तार भाषा दरकार। भावर आदान प्रदान से जनक पाखरे जणे आउ जनकु करिवो, सेति पई भाषा दरकार। सेठु भाषा सृष्टि होई थाई पारे। भाषार तीनोटी गुरुत्वपूर्ण लक्षण अछि। तीनोटी गुरुत्वपूर्ण कोन अछि ना लक्षण। भाषा लोक मुखरे आपण छाए विकसित हुए, लोकंक मुखरे है माने कहला बेले। तो विकास धारा सबु भाषा रे सबु समय रे चली थाए, माने धीरे धीरे डेभलप हो चली थाए। तादरे नुआ नुआ शब्द मिसिबो, आगु आगु बढ़ी चलतिबो। तो पृथ्वीर सबु भाषा पाई गोटे लक्षण एक वास्तवता। तो ये धारा रे नुआ नुआ भाषा सृष्टि हुए, नुआ भाषार विकास धारा मध्य चली थाए। आम पूर्वपुरुष मुनि ऋषि माने वेद रचना कला बेले भाषा व्यवहार करुथिले। परवर्ती पंडित माने पुराण काव्य रचना कला बेले सेथिरे माने भिन्नता पुणी आसिला। पुणी जेतेबेले माने लेखा गुड़िक देख भिन्न भिन्न हो गला। भाषाविद माने कौन कले, भाषाविद माने वेदर भाषा को वैदिक भाषा कहले। वेद जो भाषा लिखा होता ताको वैदिक भाषा बोली कहले। आउ कहूता बेले पुराण काव्यर भाषा को संस्कृत कहते। मन रख, वेदर भाषा को वैदिक भाषा कहगला, आउ पुराण काव्यर भाषा को संस्कृत भाषा बोली कहगला। तापरे मध्य साधारण लोके निज निज अंचल रे निज निज ढंगरे शब्द उच्चारण कले।
तो से सब पूर्वर व्यवहार होता संस्कृत शब्द ठारू अलग बोध है माने पुराणा संस्कृत जो शब्द थिला जो माने मुखरे जमती नदी है संस्कृत शब्द ए माने निजे मुहरे कहला बेले सहज हम बोली नई कहीदेले से भली पर्वत को पावत मयूर को मोरही धातु को धाउ यहीपरि असंख्य शब्दर नुआ उच्चारण क्रमशः सृष्टि है तो यार ये कहवाक आम चाहूँ कौन जे भाषा परिवर्तन हो चलती ना कि यार उदाहरण प्राचीन साहित्य मिलता है आज भाषा नदी को नई गृह को घर मृत्तिका को माटी आम कहूँ एमती भाव में पृथ्वीर सबू भाषा समय क्रमे कौन हो लोकों मुखरे लोक मैंने कहला बेले जोटा सहज हम से भाया कहे ना कि तो भाषार यहाँ गोटे दुर्बलता नुहे बर स्वाभाविक लक्षण जे भाषा ही परिवर्तन हो चलो तो आमर देखुन ओडिशा रे अंचल वाइज गोटे अंचल जो भाया भाषा कहते जमी अनुगुल जो भाषा कहते बालेश्वर अलग प्रकार भाषा कहते ना कि एपरी समय क्रमे आम भाषा पर्वत मयूर धातु परी असंख्य शब्द माने पुणी व्यवहार को आसिले माने आउ वर्तमान आम पावत कहूने पर्वत बोलिकी कहूचे एथुरु गोटे गुरुत्वपूर्ण कथा बुझी होची जे भाषा कौन ना परिवर्तनशील आउ संचरणशील आगक बढ़ी चलथिबो ना कि परिवर्तन होतबो आउ संचरण भी हेई चलथिबो किए ना भाषा तो भाषा रे आम जो परिवर्तन कथा कहूचे ये गोटे दिन रे बा गोटे वर्ष रे नुहे शह शह वर्ष धरी लोक मुखरे एमती होता है समय रे भितर गोटे अंचल भाषा कहतु माने गोटे समय भितर गोटे समय अच्छी धर यही 50 वर्ष भितर गोटे अंचल रे भाषा गोटे प्रकार भाषा कहता बेले अन्य कौनसी भाषा कहूथुवा लोकों संस्पर्श रे आसिले उभय भाषा परस्पर ठारू किछि किछि भाषा संपद ग्रहण करिथाए दुई प्रकार भाषा कहूथुवा लोक जदि एकाठी हेबे तो सेमानक भाषा रे मिक्स अप हो जिवो नै कि सेमाने कौन करिवे ना मिसेई गोटे नुआ प्रकार भाषा कहबे ये ता भाषारू किछि ग्रहण करिवे सी ता भाषारू किछि ग्रहण करिवो तो ओडिया भाषाभाषी लोके आदिवासी जनजीवन सह संस्पर्श रे आसी तांकर अनेक शब्द ओडिया भाषा को आसीथिबा बेले ओडिया भाषार अनेक शब्द से माने व्यवहार करते देख बहुत गुड़ी आदिवासी भाषा आमे व्यवहार करूचे ओडिया भाषा रे एवं आमर ओडिया भाषा को आदिवासी लोक मध्य व्यवहार करूचंती आम देश रे इंग्रेज माने शासन करुथिले तेणुकरी इंग्राजी शिक्षार प्रचलन हैला आउ आमे सब कौन कले इंग्राजी भाषा को बहुल भाव में व्यवहार कले जमी चेयर टेबुल स्कूल कॉलेज माने एमिति कि केतेटा शब्द अच्छी जार आम ओडिया भी जानिनु माने इंग्लिश को व्यवहार कर चलीचु तो भाषारू पंडित लाठी घेराऊ प्रभृति अनेक शब्द आम नहींचे कौ भाषारू माने कहूला बेले आम एगुड़ा सब व्यवहार करिथाउ पृथ्वीर सबू भाषा एपरी मिश्रण मिलता है तमाने आम जो भाषा को देखा से किसी ना कि मिश्रण आम केते गुड़े इंग्राजी भाषा देखा जो थे कि ओडियार प्रोनाउंसिएशन गुड़ा जहाँ इंग्राजी रे खाली माने लेटर गुड़िक लिखाई किंतु प्रोनाउंसिएशन सामान एथिरु बुझा जाए जे कौनसी भाषा अबिमिश्र नुहे माने सबुथिरे किसी ना कि मिसी थाए नहीं कि अन्य भाषा किसी गोटे भाषा रे मिसी थाए तो सार कथा कौन आम जानिले भाषा है अपरिवर्तनीय नुहे तामाने परिवर्तनीय अबिमिश्र नुहे तामाने मिश्र मिसी थाए सदा प्रवाहमान एक धारा परी लोक मुखरे विकास पथरे चली थाए सदा प्रवाहमान कोठी स्थिर होइकी रही जाएनी एई भाषा माने एई भाषा ना सदा प्रवाहमान भाषा संबंध में यही साधारण कथा आम मन रखिबा भाषा होउची अपरिवर्तनीय नुहे अबिमिश्र नुहे सदा प्रवाहमान तो आम भाषा विषय बर्तमान पढ़ा यहाँ पूरा ओभरऑल भाषा उपरे पढ़ले माने सबू भाषा कथा बर्तमान आम आम भाषा पढ़ा आम भाषा कौटा ना आम भाषा हूँ ओडिया यहाँ को आम मातृभाषा बोली कही था माँ जमी लालन पालन कर स्नेह ममता दे आमको बढ़ई से भाषा आमर भावना कल्पना विचार आदि को चिंता करने प्रकाश करने शक्ति आ सामर्थ्य दे थाए तो भाषा नथिले आम निज चिंताधारा को क्या आगे कहीपरि था कि कहीपरि न था तो शिशुटीए तार चारिपाखे थिबा बड़ सान लोक मान जहाँ शुणे ताकू कौन उच्चारण करने को चेष्टा करे तामाने भाषा शिखिबा कि आमर परिवेश ही आम शिखि जाइथाउ नहीं कि पाखआख लोक जहाँ जमती कथा होता आम से भाई कथा होता माने शिशु समय ही तो क्रमे से बड़ होउथिबा बेले जो परिवेश रे खेले बुले मिसे काम करे से ही परिवेश ही शब्द नहीं कि से कौन ना भाषा को प्रवाह मान कहगला ना से भाषा को शिखि थाए तो विभिन्न वस्तु गुण आदि को चिन्हे यही वस्तुर ना कौन से वस्तुर ना कौन जमती गोटे गोटे वस्तुर ना गोटे गोटे जगार अलग अलग प्रकार कह जाउथुबो
ତ ତା ପାଖାପାଖି ପରିବେଶରେ ଗୋଟେ ବସ୍ତୁକୁ ଯାହା କୁହାଯାଉଥିବ ସେମାନେ ସେଇଆ ହିଁ କହିବେ। ତେଣୁ ସେହି ଭାଷାରେ ଭାବେ ସେହି ଭାଷାରେ କଳ୍ପନା କରେ, ସେହି ଭାଷାରେ କହେ। ତା ପରିବେଶରୁ ସେ ଯେଉଁ ଭାଷା ଶିଖିବ ସେହି ଭାଷାରେ ହିଁ ସେ ନିଜେ ଭାବିବ, ତା ଭାବନା ଶକ୍ତି ସେମିତିଆ ହେବ, ସେ ସେଇଭଳିଆ କଳ୍ପନା କରିବ, ସେଇଭଳି କଥା ହିଁ କହିବ। ହୁଏତ ବଡ଼ ହୋଇ ଅନ୍ୟ ଭାଷା ଶିଖିପାରେ, ବଡ଼ ହେଲା ପରେ ବାହାରକୁ ଯାଇ ଅନ୍ୟ ଭାଷା ଶିଖିପାରେ, କହିପାରେ, ଲେଖିପାରେ, କିନ୍ତୁ ପ୍ରଥମେ ସେ ଶୈଶବରେ ବା ଶିଶୁ ଅବସ୍ଥାରେ ନିଜ ପରିବେଶରୁ ହିଁ ଶିଖିଥାଏ ଭାଷା। ତ ନିଜର ଶୈଶବରୁ ସାମାଜିକ ପରିବେଶ ଅନୁସାରେ ଶିକ୍ଷା କରିଥିବା ଭାଷାକୁ ଆମେ ମାତୃଭାଷା ବୋଲି କହିଥାଉ, ମାର ଭାଷା କହିଥାଉ। କାହିଁକି? ନିଜ ପରିବେଶରୁ ହିଁ ସେ ସେଇଟା ଶିଖିଥାଏ। ତ ଶିଶୁଟିଏ ଓଡ଼ିଶାରେ କିମ୍ବା ଓଡ଼ିଆ କହୁଥିବା ମା' ଠାରୁ ଜନ୍ମ ହୋଇକି ଯଦି ବିଦେଶରେ କେଉଁଠି ବଢ଼େ, ଦେଖ ବହୁତ ଓଡ଼ିଆ ଲୋକ ଯାଇକି ବାହାରେ ରହୁଛନ୍ତି, ଧର ଇଂଲଣ୍ଡରେ କିଏ ଜଣେ ରହିଲା କିମ୍ବା କାନାଡ଼ାରେ କିଏ ଜଣେ ରହିଲା, କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଆ ଲୋକ ହେଇଥିବେ, ଓଡ଼ିଆ ମା' ହେଇଥିବ ସିଏ ହେଲା, ତା'ଠାରୁ ଜନ୍ମ ହୁଏ, କିନ୍ତୁ ତା'ର ସ୍ଥାନ ପରିବେଶ ଅନୁସାରେ ସେ ସେଠିକା ପରିବେଶ ଅନୁସାରେ ଭାଷା ଶିଖିବ ନାଇଁ କି? ତେଣୁ ଆମ ଭାଷା ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ବୋଲି କହିବା ବେଳେ ଆମେ ବୁଝୁ ଯେ ଏହି ଅଞ୍ଚଳରେ ମାନେ ଘରେ, ବଜାର, ହାଟରେ, କ୍ଷେତ ଖମାରରେ ଲୋକମାନେ ଯେଉଁ ଭାଷାରେ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତି, ତ ଏଇ ଅଞ୍ଚଳରେ ଶିଶୁଟିଏ ପରିବେଶ ବା ସମାଜରୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ଶିଖେ ଓ ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ନିଜକୁ ପ୍ରକାଶ କରେ। ଆମେ ଏଇଆ କହିବାନି ଯେ ଯଦି ଓଡ଼ିଆ ମା' ଠାରୁ ଜନ୍ମ ହେଲା ତାହେଲେ ସେଟା ଓଡ଼ିଆ ଭାଷା ବୋଲିକି କହିବ ନା, ତା ପରିବେଶରୁ ସେ ଯେଉଁଟା ଶିଖିବ, ସେ ଯେଉଁଟା ତା'ର ଡେ ଟୁ ଡେ ଲାଇଫ୍ରେ ଯେଉଁ ଭାଷାକୁ ବ୍ୟବହାର କରିବ। ତ ଯିଏ ଯେଉଁ ଭାଷାରେ ଅର୍ଥ ବାହାର କରିକି ବୁଝିପାରିବ ସେଇ ଭାଷା ସେ ବ୍ୟବହାର କରିବ। ତ ସମସ୍ତଙ୍କର ଗୋଟେ ଗୋଟେ ମାତୃଭାଷା ଅଛି। ଯେମିତି ତେଲୁଗୁ ଲୋକଙ୍କର ସେମାନେ ତେଲୁଗୁ ତାଙ୍କର ମାତୃଭାଷା, କାହାର କନ୍ନଡ଼ ମାତୃଭାଷା, ଆମର ଓଡ଼ିଆ ମାତୃଭାଷା। ତ କେତେକ ଅଞ୍ଚଳ ଅଛି ଯାହା କୌଣସି ମାନେ ଦୁଇଟି ଭାଷାଭାଷୀ ଅଞ୍ଚଳର ସୀମାରେ ରହିଥାଏ, ମାନେ ଦୁଇଟି ଅଞ୍ଚଳ ଯେମିତି ଦେଖିବ ବ୍ରହ୍ମପୁରରେ ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ସେଇଟା ବର୍ଡ଼ର ଲାଇନ୍ ହେଇଯାଉଛି, ପ୍ରାୟ ଆନ୍ଧ୍ର ପାଖାପାଖି ହେଇଯାଉଛି, ତ ସେଠି ତେଲୁଗୁ ଭାଷାଭାଷୀ ଲୋକ ବହୁତ ଅଛନ୍ତି, ତେଲୁଗୁ କହୁଥିବେ ଏବଂ ଓଡ଼ିଆ ବି କହୁଥିବେ। ସେ ଅଞ୍ଚଳରେ ଦୁଇଟି ଭାଷା ସହଜରେ ବୁଝି ହେଉଥିବା ମଧ୍ୟ ନିଜ ପରିବାର ପରିଜନଙ୍କ ଠାରୁ ଶିଖୁଥିବା ପ୍ରଥମ ଭାଷାଟି ମାତୃଭାଷା ହୋଇଥାଏ। ପ୍ରଥମେ ନିଜ ପରିବାର ଠାରୁ ଯେଉଁଟା ଶିଖିଥାଏ ସେଇଟା ମାତୃଭାଷା ହୋଇଥାଏ। ଯେମିତିକି ବାଲେଶ୍ୱର ସୀମାନ୍ତରେ, ମାନେ ବାଲେଶ୍ୱରଟା କେଉଁଠି, ବଙ୍ଗଳା ଆଉ ଓଡ଼ିଶା ମଝାମଝି ରହିଯାଉଛି, ପୁରା ବର୍ଡ଼ରରେ ରହିଯାଉଛି ବାଲେଶ୍ୱର, ତ ସେଠି ଓଡ଼ିଆ ଆଉ ବଙ୍ଗଳା ଭାଷା। ଯେମିତି ଗଜପତି ସୀମାନ୍ତରେ ଓଡ଼ିଆ ଆଉ ତେଲୁଗୁ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି। ତ ଓଡ଼ିଆ ପରିବାରର ଶିଶୁଟିଏ ମାତୃଭାଷା ହେଲା କ'ଣ? ଓଡ଼ିଆ। ତ ଅନୁରୂପ ଭାବେ ସିଏ ଓଡ଼ିଆ କହିପାରେ ଏବଂ ବଙ୍ଗଳା ବୁଝିପାରେ, ତାକୁ ବି କହିପାରେ, ତେଲୁଗୁ ଭାଷା ବୁଝିପାରେ ଏବଂ କହିପାରେ ଶିଶୁ ଅବସ୍ଥାରୁ। ଆମ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ବିକାଶ କ୍ରମ ଦେଖିବା କେମିତି କେମିତି ଧୀରେ ଧୀରେ ଡେଭଲପ୍ ହେଇଛି। ଆମ ଭାଷା ହେଉଛି ଓଡ଼ିଆ ପ୍ରାୟ 2000ରୁ ଅଧିକ ବର୍ଷ ପୁରୁଣା। ଆମ ଭାଷା ହେଉଛି ପ୍ରାୟ 2000ରୁ ଅଧିକ ବର୍ଷର ପୁରୁଣା। ତ ଭାଷାବିତ୍ମାନେ ଏଇ ଯୁକ୍ତିକୁ ସ୍ୱୀକାର କରି ଭାରତ ସରକାର ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ଅନୁକୂଲ୍ୟରେ ଏହାକୁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମାନ୍ୟତା ମିଳିଛି। ଆମ ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ଶାସ୍ତ୍ରୀୟ ମାନ୍ୟତା ମିଳିଛି କେଉଁଥିରେ ନା ଭାରତ ସରକାରଙ୍କ ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ଆନୁକୂଲ୍ୟରେ ମିଳିଛି ୟାକୁ। ଏହି ମାନ୍ୟତା ସଂସ୍କୃତ, ଦକ୍ଷିଣ ଭାରତର 4ଟି ଦ୍ରାବିଡ଼ ଭାଷା ଯେଉଁଟାକି ତାମିଲ, ତେଲୁଗୁ, ମାଲାୟାଲମ, କନ୍ନଡ଼ ପାଇଥିବା ବେଳେ ଷଷ୍ଠ ଭାଷା ଭାବେ ମାନ୍ୟତା ପାଇଛି ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଷା। ତାହେଲେ ମନେ ରଖ, ପ୍ରଥମେ ଧର ସଂସ୍କୃତ, ତାପରେ ତାମିଲ, ତେଲୁଗୁ, ମାଲାୟାଲମ, କନ୍ନଡ଼, ଷଷ୍ଠରେ ଆସିଯାଉଛି ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଷା ମାନ୍ୟତା ପାଇଛି। ତାମାନେ ଏଥିପାଇଁ ବହୁତ ଗର୍ବ ବି ଅନୁଭବ ହେଉଛି। ଏଥିରୁ ଆମ ଭାଷାର ପ୍ରାଚୀନତା ସମ୍ବନ୍ଧରେ ସ୍ପଷ୍ଟ ପ୍ରମାଣ ମିଳେ। ତ ଭରତ ମୁନିଙ୍କର ରଚିତ ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ର, ଭରତ ମୁନି ଲେଖିଥିଲେ କ'ଣ? ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ର ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ପ୍ରାଚୀନ ଗ୍ରନ୍ଥମାନଙ୍କରେ ଯେତେ ସବୁ ପ୍ରାଚୀନ ଗ୍ରନ୍ଥ ଦେଖାଗଲା ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ତଳର, ସେଥିରେ ଓଡ୍ର, ଉଡ୍ର ଆଦି ଜାତି ଆଉ ଲୋକ ଭାଷାର ସୂଚନା ମିଳିଛି। ତାମାନେ ଏତେ ପୁରାତନ ଯୁଗରେ ବି ଓଡ୍ର, ଉଡ୍ର ଗୋଟେ ଜାତି ଥିଲେ, ତାଙ୍କର ଲୋକ ଭାଷା ଥିଲା ବୋଲିକି ସୂଚନା ମିଳିଛି। ପ୍ରାୟ 1500 ବର୍ଷ ତଳେ ବୌଦ୍ଧ ଧର୍ମର ଶାଖା ଥିଲା। ସହଜପନ୍ଥୀ ସାଧକମାନେ ଯେଉଁ ଗୀତ ରଚନା କରିଥିଲେ ସେସବୁ ଚର୍ଯା ଗୀତି ବା ଚର୍ଯା ପଦ ଭାବେ ପରିଚିତ ଥିଲା। ତ ଗୀତ ଗୁଡ଼ିକର ଭାଷା କେମିତିଆ ଥିଲା ନା ଓଡ଼ିଆ ଥିଲା। ତାମାନେ ଦେଖ, ଯେଉଁ ମାନ୍ୟତା ମିଳିଲା ଆମକୁ ଷଷ୍ଠ ଭାଷାର ଯେଉଁ ମାନ୍ୟତା ମିଳିଲା ସେଟା ସେମିତି ମିଳିନାହିଁ, ତାକୁ ବହୁତ ତଦାରଖ କରାଯାଇଥିବ। କେତେ ହଜାର ବର୍ଷ ପୁରୁଣା ସେ ଭାଷାର ମାନେ କେତେ
ତା ଦେହରେ ମାନେ ଭାଷା କେତେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ରହିଛି, ସେ ଭାଷା ସତରେ ତାର ଗ୍ରାମାର ଅନୁସାରେ ଠିକ୍ ଅଛି ନା ନାହିଁ, ଅତି ପୁରାତନରେ କେଉଁଥିରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି, ଯେମିତି ଆମେ ପଢ଼ିଲେ ଚର୍ଯା ଗୀତ, ଚର୍ଯା ପଦ ବା ଯେଉଁ ଚର୍ଯା ଗୀତିରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି, ଭରତ ମୁନିଙ୍କ ନାଟ୍ୟଶାସ୍ତ୍ରରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଛି, ଓଡ୍ର ଆଉ ଉଡ୍ରଙ୍କ କଥା, ଉଡ୍ର ଜାତି କଥା, ତାଙ୍କ ଭାଷା କଥା କୁହାଯାଇଛି। ତ ଗୀତ ଗୁଡ଼ିକ ଆମର ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ଥିଲା କେଉଁଠି ନା ଚର୍ଯା ଗୀତରେ। ଏହାକୁ ଭିତ୍ତି କରି ପ୍ରାୟ 7ମ ଶତାବ୍ଦୀରୁ 10ମ ଶତାବ୍ଦୀ ମଧ୍ୟରେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ସ୍ପଷ୍ଟ ରୂପେ ବିକଶିତ ହୋଇଥିବାର ସ୍ୱୀକାର କରାଯାଏ। ତାହେଲେ ସ୍ପଷ୍ଟ ରୂପେ କେବେ ବିକାଶ ହୋଇଥିଲା ନା 7ମ ଶତାବ୍ଦୀରୁ 10ମ ଶତାବ୍ଦୀ ମଧ୍ୟରେ। ପଞ୍ଚଦଶ ଶତାବ୍ଦୀ ବେଳକୁ 1500 ବେଳକୁ ସିଦ୍ଧମୁନି ଆମର ସାରଳା ଦାସଙ୍କ ମହାଭାରତ, ମନେ ରଖ 1500 ବେଳକୁ କ'ଣ ଲେଖିଲେ, ସାରଳା ଦାସ ଲେଖିଲେ ମହାଭାରତ। ଅନ୍ୟାନ୍ୟ ରଚନାବଳୀ ବି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଓଡ଼ିଆ ଲିପିରେ ସବୁ ଓଡ଼ିଆ ଗ୍ରନ୍ଥ ରଚନା କରାଗଲା। ତାମାନେ ଧୀରେ ଧୀରେ କେତେ ଡେଭଲପ୍ ହେଇଛି ଓଡ଼ିଆ ଭାଷା। ଏଟା ହେଲା 15ଶ ଶତାବ୍ଦୀ କଥା ଦେଖିଲେ, ସାରଳା ଦାସ ଲେଖିଲେ ମହାଭାରତ। ସେମିତି 16ଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଭକ୍ତ ଆମର ପଞ୍ଚସଖା କାହାକୁ କୁହାଯାଏ? ବଳରାମ, ଜଗନ୍ନାଥ, ଅଚ୍ୟୁତ, ଅନନ୍ତ, ଯଶୋବନ୍ତ ହେଲା। କେଉଁ ଶତାବ୍ଦୀ କଥା କୁହାଯାଉଛି? 16ଶ ଶତାବ୍ଦୀ। ଅନନ୍ତ ଯଶୋବନ୍ତ ଇଏ ତାଙ୍କର ସାହିତ୍ୟ କୃତି, ବିଶେଷ ଭାବେ ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କ ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ। ଜଗନ୍ନାଥ ଦାସ ଲେଖିଲେ କ'ଣ? ଓଡ଼ିଆ ଭାଗବତ, ଯାହାକି ଆମ ଭାଷା ବିକାଶ ପାଇଁକି ବହୁତ ସହଯୋଗ କରିଥିଲା, ନାଇଁ କି? ଆମ ଭାଷା ବିକାଶର ମାନେ ବିକଶିତ ରୂପର ପ୍ରମାଣ ଦିଏ, କେତେ ଡେଭଲପ୍ ଭାଷା ଏଟା। ଅଷ୍ଟାଦଶ ଶତାବ୍ଦୀ ବେଳକୁ 18ଶ ଶତାବ୍ଦୀ କଥା କୁହାଯାଉଛି। କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ବହୁତ ଗୁଡ଼ିଏ ସିଏ ତ ଯାହା ଲେଖିଲେ, ପୁଣି ବହୁତ ଜଣ କାବ୍ୟକାର ବି ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଓଡ଼ିଆ ସବୁ ରଚନା କରାଯାଇଥିଲା, କାବ୍ୟ କବିତା ରଚନା କରାଯାଇଥିଲା। ତ ସାମୟିକ ଭାବେ ଅନ୍ୟ ଭାଷା ଠାରୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର ପ୍ରାଚୁର୍ଯ୍ୟ ପ୍ରଦର୍ଶନ କରିଥାଏ। ତାମାନେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଶବ୍ଦ ଭଣ୍ଡାର ବହୁତ ଅଧିକ। ପରବର୍ତ୍ତୀ କାଳରେ ଭୀମ ଭୋଇଙ୍କ ଭଜନ ସବୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ସରଳତା ଆଉ ସାଧାରଣ ଓଡ଼ିଆ ଭାଷାଭାଷୀଙ୍କ ବ୍ୟବହୃତ ଶବ୍ଦମାନଙ୍କର ଅର୍ଥ ପ୍ରକାଶ ଆଉ ଭାବ ବହନକାରୀ କ୍ଷମତାର ଉଦାହରଣ ଦେଇପାରିଛି। ଦେଖ, ପୂର୍ବ କାଳରେ ଯେଉଁ ଲେଖା ଗୁଡ଼ିକ ଥିଲା ସେ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ଟିକେ କଷ୍ଟ ହୋଇପାରେ ଓଡ଼ିଆ ଶବ୍ଦ, କିନ୍ତୁ ଭୀମ ଭୋଇ ଯେତେବେଳେ ଲେଖିଲେ ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ପୁରା ଅତି ସହଜ ଭାଷାରେ ଲେଖିଛନ୍ତି। ସେ ସହଜ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକ ବ୍ୟବହାର କରିକି ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ବିଭିନ୍ନ ଲେଖା ଲେଖିଛନ୍ତି, ଗୀତ ଗୁଡ଼ିକ ଲେଖିଛନ୍ତି। ତାପରେ 19ଶ ଶତାବ୍ଦୀ କଥା ପଳେଇ ଆସିବା। 19ବିଂଶ ଶତାବ୍ଦୀରେ ଓଡ଼ିଶାରେ ଇଂରେଜ ଶାସନ, 1900 ବେଳକୁ ଇଂରେଜମାନେ ଶାସନ କରୁଥିଲେ। 1947ରେ ଦେଶ ସ୍ୱାଧୀନ ହେଲା। ତ ଓଡ଼ିଶାରେ ଇଂରେଜ ଶାସନ, ତ ଇଂରାଜୀ ଶିକ୍ଷାର ପ୍ରଚଳନ ହେବା ପରେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଗୁରୁତ୍ୱ ଉପଲବ୍ଧି କରି ବହୁ ସାହିତ୍ୟିକ କାବ୍ୟ କବିତା, ନାଟକ, ଉପନ୍ୟାସ, ଗଳ୍ପ, ପ୍ରବନ୍ଧ ଆଦି ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ଲେଖିଲେ। ସେ ଦେଖିଲେ ଯେ ଇଂରେଜମାନେ ଆସିଛନ୍ତି, ଏମାନେ ଇଂରାଜୀ ଭାଷା ପ୍ରଚଳନ କଲେଣି, ଇଂରାଜୀ ଭାଷାରେ ସବୁ ଆମର ଆଡ଼ମିନିଷ୍ଟ୍ରେଟିଭରେ ବି ବ୍ୟବହାର ହେଲାଣି, ବିଭିନ୍ନ ସ୍କୁଲ କଲେଜରେ ବ୍ୟବହାର ହେଲାଣି। ତ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ଲୁପ୍ତ ହୋଇଯିବ, ସେଥିପାଇଁ ସେମାନେ କ'ଣ କଲେ ନା ବିଭିନ୍ନ ସାହିତ୍ୟିକମାନେ କ'ଣ କଲେ? କାବ୍ୟ କବିତା, ନାଟକ, ଉପନ୍ୟାସ, ଗଳ୍ପ, ପ୍ରବନ୍ଧ ଏସବୁ ରଚନା କଲେ, ଯାହାକି ଲୋକମାନେ ପଢ଼ିବେ ଏବଂ ଏ ଭାଷାର ବିଲୁପ୍ତ ହେବ ନାହିଁ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର। ତ ଏଇ ଶତାବ୍ଦୀର ଶେଷ ଭାଗ ବେଳକୁ, ବିଂଶ ଶତାବ୍ଦୀର ପ୍ରଥମ ଭାଗରେ, ମାନେ ଏଇ 2000 ବେଳକୁ ବ୍ୟାସକବି ଫକୀରମୋହନ, ସ୍ୱଭାବ କବି ଗଙ୍ଗାଧର ମେହେର, କବିବର ରାଧାନାଥ ରାୟ, ଭକ୍ତ କବି ମଧୁସୂଦନ ରାଓ ଆହୁରି ବହୁ ସାହିତ୍ୟିକ ନିଜ ନିଜର ରଚନା ମାଧ୍ୟମରେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାକୁ ବିକଶିତ କରିବାରେ ଲାଗି ପଡ଼ିଲେ। ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରରେ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ଶିଖିବା ପାଇଁ ରାଧାନାଥ ବ୍ୟାକରଣ ପରିଚୟ ଗୋଟେ ଲେଖିଲେ। କ'ଣ ଲେଖିଲେ? ବ୍ୟାକରଣ ପରିଚୟ। ବ୍ୟାକରଣ ପରିଚୟ କିଏ ଲେଖିଛନ୍ତି ନା ରାଧାନାଥ। ମଧୁସୂଦନ ରାଓ ଲେଖିଲେ ବର୍ଣ୍ଣବୋଧ। ଏଇଟା ପିଲାମାନେ ଟିକେ ଭୁଲ କରିଦିଅନ୍ତୁ, ମଧୁସୂଦନ ଦାସ ନୁହନ୍ତି, ମଧୁସୂଦନ ରାଓ। ମଧୁସୂଦନ ରାଓ ଲେଖିଲେ କ'ଣ ନା ବର୍ଣ୍ଣବୋଧ। ଫକୀରମୋହନ ସେନାପତି ଲେଖିଲେ ସରଳ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ। ଫକୀରମୋହନ ସେନାପତି କ'ଣ ଲେଖିଛନ୍ତି? ସରଳ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ। ରାଧାନାଥଙ୍କର ବ୍ୟାକରଣ ପରିଚୟ, ମଧୁସୂଦନ ରାଓଙ୍କର ବର୍ଣ୍ଣବୋଧ, ଫକୀରମୋହନ ସେନାପତିଙ୍କର ସରଳ ଓଡ଼ିଆ ବ୍ୟାକରଣ। ତ ସମୟକ୍ରମେ ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ବିକାଶ ପଥରେ ଅଜସ୍ର ପରିମାଣର ସଂସ୍କୃତ ଶବ୍ଦ ଆସିଗଲା, ଆଦିବାସୀ ଶବ୍ଦ ଆସିଲା, ପଡ଼ୋଶୀ ଦ୍ରାବିଡ଼, ଦକ୍ଷିଣ ପଟକୁ ପଳେଇ ଆସିବ ଦ୍ରାବିଡ଼ ଶବ୍ଦ, ଯେଉଁଗୁଡ଼ାକୁ ତେଲୁଗୁ, ତାମିଲ ଶବ୍ଦ। ମୁସଲମାନ ଶାସନ ସମୟରେ ଦିଲ୍ଲୀ ସଲ୍ତନଟ ଆମେ ପଢ଼ିଛେ 7th କ୍ଲାସ୍ ହିଷ୍ଟ୍ରିରେ। ତ ମୁସଲମାନ ଶାସନ ସମୟରେ ଉର୍ଦ୍ଦୁ, ଆରବୀ, ପାର୍ସି ଶବ୍ଦ, ଇଂରେଜ ଶାସନ ସମୟରେ ଇଂରାଜୀ ଶବ୍ଦ ଆଉ କେତେକ ପର୍ତ୍ତୁଗୀଜ ଶବ୍ଦ ସବୁ ପ୍ରବେଶ କଲା ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ।
आमे अबिमिश्र नुहे पढ़ी भाषा अबिमिश्र नुहे तामाने से अलग भाषार शब्द गुड़िक मिश्रण हेब। आज विज्ञानर विकास फल नुआ नुआ शब्द अन्य सब भाषा परी आम भाषा को मध्य आसुची। मोबाइल इंटरनेट सुनामी ये सब कौन अन्य भाषा आमे व्यवहार करुचे। आमर अनेकंकर धारणा ये सब है इंग्राजी शब्द। ये जो मोबाइल इंटरनेट सुनामी ये सब इंग्राजी शब्द आमे भावी था। प्रकृत में एगुड़िक भिन्न भिन्न भाषार गृहीत शब्द जहाँ पृथ्वीर अन्य बहु भाषा मध्य व्यवहृत होउची। जेपरिक फरासी भाषा रहा रेस्टोरांट आम पढ़ुने रेस्टोरांट जो खाइबा जाऊ। हाँ तो आम रेस्टोरांट को आम कौन कहलु रेस्टोरांट आम कौन कहलु रेस्टोरांट भाव लेखा जाउची जार अर्थ है खाद्यपेय जो मिली थाए। तो ये सब शब्द आम भाषा गृहीत होई आम भाषार शब्द भंडार को समृद्ध करिछि। तो आज आम ओडिया भाषा आमर साहित्य संस्कृति को प्रकाश करने जेतिकी शक्तिशाली विज्ञान और कारीगरी विद्या वैषयिक शिक्षा सब प्रदान करा जाई पारछि। तो यही भाषार दायाद दायाद माने के संतान यही भाषार दायाद भावे यह माध्यम शिक्षा लाभ करिवार सुजोग पाई आमे स्वाभिमान सह निजको विश्व दरबार रे प्रतिष्ठा करि परिबा। एथिरे दुई मत नाही। अर्थात एठी कहा जाउची जे ओडिया भाबरे आमे गर्व अनुभव करिबा। एही मातृभाषा को आमे विभिन्न ज्ञान आहरण रे ग्रहण करिबा माने ज्ञान आहरण रे व्यवहार करिबा। जेमते ओडिया बहिटे को पढ़िकी आमे सेथिरु ज्ञान आहरण करि परिबा।